मिला करे मानी खाओ, न सोचो अलाह कंदो त अधे मास्तर जी में मोटी ईंदी। भागुल में मोटे या न मोटे मसलो यो नहीं। मां सोचा थो त बच्चल खान जो पटको केड़ी दुश्मनी में लथो। मुझो दुश्मन केर आहे? केड़े राज जे मनो गलत कम कयो आहे जो अज गोठ मां मेह निकती आहे। तू मानी खा त पो मां समझाए थी। मानी पो खाईंदस, फिर मूंखे समझाए। अज ताईं हिन गोठ मां कंहिंजी का चीड़ बि न आहे वई, मेह निकिरी वई आहे। का मजाक न आहे। वो चवंदा आहिनि न त न पराई लोहे खे हथ लाइजे न पंहिंजो पट फाड़ाइजे। असांजो अदो ॾातू बते तो ॾे डंगींदो, पलांद को न को ज़रूर कंदो। समझी वियुमि भागुल, समझी वियुसि। तू 16 आना सच थी चवी। ॾातू असांजो वाकई ॾाहो आहे। तॾहिं त मास्तर जे किले ते वञी संधी में ॿधी आयो। समझी वियो त मेह मुझे करे ई निकती आहे। भागुल ॻाल्हि छड़ी मेह जी त नाहे, राज जो ऐं मुंहिंजो पटको लथो आहे। ॾिसां त हाणे ॾातू कीअं थो पटके जो पलांद करे। पलांद त अदो ॾातू ॾींहुं ॾिठे करे ईंदो, पर पोइ दुश्मननि जो दग खुली पवंदो। हा भागुल, मूंखे ॾातूअ लाइ कुझु सोचणो ई पवंदो। हुन खां इहा चोरीअ जी आदत छॾाइणी पवंदी। भला ॾे त ख़बर, तो कुझु सचल लाइ सोचो। मूं अधी पिराणी ॾे न्यापो करे छॾियो। हिकु ॿ ॾींहं में अची वेंदी, जंहिं महिल बि आई त पोइ चप चोरींदीमांसि। भला भागुल जे इनकार था कनि, मतां का उन्हनि जी मजबूरी हुजे, ॻाल्हि त उन्हनि जे मर्ज़ीअ सां ठहंदी न। मूंखे उम्मीद आहे त इनकार कोन कंदा। तूं मानी खा। भागुल सचलो लाइ किथे आहे? भली उन को सवा त गिरोह बि न लहंदो। अचे त भली पोइ गॾिजी था खाऊं। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।